नमस्कार भाई लोग, का हाल बा। आज एगो वीडियो लेके आइल बानी हम ई बतावे खातिर कि पावर स्टार पवन सिंह के गाना तो ट्रेंडिंग में रहबे करेला। हमेशा पूरा 2023 उनकरे नाम रहल गाना के मामला में। स्टेज पर चढ़ के वो कुछो बोल देता रहन, ऊ ट्रेंडिंग हिट कर जाता। एगो डायलॉग बोल ले रहन अभी थोड़ा दिन पहले, डायलॉग का रहे सच्चाई बोल ले रहन कि मुंह पूछे तो बहुत कुछ बोलता है। एकरा पर कम से कम नहीं भी तो इंस्टाग्राम पर 22,000 रील बन गई। तो स्टार इसको कहते हैं कि स्टार के मुंह से जो शब्द निकल जा रहा है वो वायरल हो जा रहा है। और एक यही एक स्टार है पूरे इंडिया में कि स्टेज पे इनका कुछ भी बोला हुआ सुपर डुपर हिट हो जाता है। कुछ भी बोलते, गुस्से में बोल दे, प्यार में बोल दे, वो शब्द हिट हो जाता है। तो गायकी का तो दूर दूर तक छोड़िए अभी बात, शब्द उनका हिट हो जाता है। तो समझ में आ गया होगा, पावर एजे से शुरू होला, उनकरे भी से पावरे चालू होला। ठीक बा, तो ज़्यादा पावर दिखैला की जरूरत नहीं क्या। और इंटरव्यू में उनकर नाम ले 1 साल तू लोग छोड़ दो, बस तारा लोग से यह रिक्वेस्ट बा। राम राम भाई लोग।